वा रे वा। भजन पैंटे पर छ। हाव ने, आधारे पर लगाडो माटी भजन। भजनेन आधार लगाडो माटी। हाव, हाव। वात भी करेक्ट छ। Correct, correct. Kurhadi तू छी तो दांडो ऊ छ। हाव ने। आत्मा ऊ छ। हाव। उडी आपण छा तो आत्मा ऊ छ। वा रे वा, धरती आपण छा तो नेग साप ऊ छ। साप ऊ छ बाई। हाव। तार शेषाशाही नाग छ, पण नाग कोनी, धरती सिंगे पर वीटन मेलेली छू म। हा, गौ माता छू। गौ माता छू, मारे सिंगे पर वीटी छ ना, ये धरतीन पाड मेलो एवढो रे। निगा कत्ती पाड छू। हा? ओळखन छे एवढी शक्ती। अन तू? हा। जाक छी तू, जाक। हे? गाडी पाड्यो। जाक छी पण वो जाकेन दंडा खसडो फेर सारू मर रेणो। वात रेणो नी है। मारो एगो सुराग रेणो। ए, ये तार, ये आंगळी केन कच गया? वा रे वा, न्यारी, न्यारी। बाई मनक्या कच वो आंगळी छ। हाव ने। ये आंगळी छ केनच तू एक अंगूठा छी, ये चार हमसा के तार सोटा मजबूत पकड मेली छ हाते। निगान खाणो, खाणो तो सोनो वे जास्त। ये ती खाणो की रे तू? हा, एक अंगूठा ती खो देखा खाणो। खाणो मुंडा भरन मार। हैं? हाँ। ए, घरोंडो छ रे मारो कुंडो। हुड़बती वेंडो। ये माथो लई रो मुंडो। कतराक पॉइंट पर भजन बोली जरा। हा, मन रे तो तार काई छे बात। कतराक पॉइंट बोली तू? चार पॉइंट तोड़ देवाला भातेनी जी। एकली छ गौ माता, एकली शेर बोकलेन बेटी। गौ माता छू म। हा, से राक्षस दाबी हिंडरे तो तमने। अतरा माटी बेटे तो वात वळखन केरो। हा। जर छिचापरून भूत लागो। अरे वा। काई गावडीरो मूत मारच। काई केरडारो मारच, काई बळदेरो मारच। ए, महाराज लेणो पड़च तो गौ मातारो। भांबळा खड़ी है तो मारनो पड़च। गाडू तू बरोबर नाही। आतडे ढीली छोड तू, लार पकड तू गाडू तू। मोंडा माटी, हेटे ती पकड मार मारू गिलास। हा, बराबर छ। हा। ये माटी परमाती उठन गावडीरो मूत मारच, खरेर शांती किदे। हा। तो काई गौ मातार माई चढावच, काई बळदेन चढावच मा। ए, शरम छुटे तर कोण है? गुदगेडी माटी, अन म बाहेर बेसन हंगोळी करू छु। हा। तांडरीन हक मारच कचो, चड्डी लिया, कपडा लिया, शेला, ए, मर्यादन छु। हा। जर म बाहेर बेसन हंगोळी कीदी, तार इज्जत काई रेनी। तू मर जा। कोण कोई पूछे नी। सारी तांडे मार साम देखे लग जाच के मर्यादी हंगोळी करी छे नी। हा, बराबर छे। हा, कहनो हाथ फेर। हा, हुशार छे तू। अरे। तार वो तो मुता, मुता उठी करी कोण? काई मुता, मुत, मुतो रोज। सारी गोदडी वात मारी करेल माई। का? घणो मुता। मुतेरो ना आंगेरो तीच काम चलो दुसरो। हा, बरे। हा। अथो, अथो, लाई, जरा, रे, मुंडो। हमारा सुभाष भैया एक बात कहो, हासरो तो बराबर दोई हासरो तो, काई हासा दे माटी, माटी देख माटी हासे नी, बाई मनक्या देख हासरो तो। इने काडी हन, हन माथे पे कडी कोनी, फटा फट, फटा फट हंडले मुंडी। काई समजन चालराची म्हणत, नानकीस कोनी। हा। तारो लेले ना तो करती बेटी तू छोड़ो। तार कन काई रे, पण मस्त करती बेटी, मोती ठोकती बेटी तू। आजकाल बाई मनक्या कोई चड्डी बनी घलाय नी। हा। हा, मुंडो कुटरी। कलियुग छी। कलियुग छे। हेंडरो तो राज है। म गजत्रा मांडो मन सोनो द्रा गलो द्राणो तू। हा, नरेंद्र मोदी कची मारकन एक दाड़ा कोणती हिंडरो देश चला। बगर तांडरी रो। ए, वनवास कती हिंडरी चु मा। अरे, मातीच कच तू, माती। हा, देश चला उठच। नरेंद्र मोदी एका छिचा पर छा का? कोई हंगोळी करे ना मोदी कोई चेटी चलारी छे। वन कोई लुंगी चलारी छे। वनवासी, लावारसी, ऐ। बेकली। बार हमारे घर लोगों में मर्यादित कपड़ा काढे। मर्यादित छे, ढीलो चाल छोरिया वडच तारो घाघरो। कोई चालू कानी, कोई लाग तो चालू कानी। आई रावळ माई रावळेरी तांड री, धणीन मराई तम है। तोर बलाई ती रामेन घरे। का सुतो कोनी हमा कर। का येतो कोनी तारकन? छे, कसी का तारी मंचा ना दे लगाना को तू। आई। मजबूत माटी रे तो मंचा डबल करतो तू। पसंद किती ती रे हम? आजोनी प्रेम करती ती, ती पर जीवडा घाली ती हम। जीवडा घाली ती आहे, कोणी अजक वात क्यू? हा। अरे चंद्रकला गो, अरे। गुरु तांडरी परत घाली। हा रे। तुम्हारी याडीच केलं तिनी। हा। तू काय रे बेकली? ए, सूर्पणखा येन भूरती किती मा। हा। मारकन सोयर वे कोनी एरकन तंबुरा छेनी, तंबुरा। मार नाक कबरा सो की कानी। ए, बेशरम। बेकली माटी। काई आज काई भजन लगाड़े रे, जरा ते कोनी काई ए, घणे आछे छे। हे, श्रावण महिना कुरवचन भजन लागो छे। या भगवान। ओर, ओर भाग लेणू। हा। आपणो, आपणो खेले ना। काई पाप छ, दे सारू कच। हमारे घाघरे मा मुंडी घालेची काई रा। सांभळ हिजडा माटी। ए, हिजडा, अब सांभळ। हा। तार पैंटे छनी, मारी भी पैंटे रे। देख ऊपर पड़त वणी चोटे चापल। हा? हा। गोदे मा सोयवाळो करो तो कोई केरी ती तू? हा। कोण ती माय ई तांडरी तार गोदे मा सुती? हा, मत जाणो, वो काई मार्क नाही नी। मत जाण गोदे सोनो। काईतरी हळबळ वी काई। काईतरी मार माटेरो खळबळ वी काई। हा। खळबळ वेन छेनी, डाया गुदगुद करेन छेनी। अन गोदे माणसं, हजी सोच गोदे देखा काई करत। हा? काई छेनी। ए, ए। अरे आंगळ तर काळे मग दार काळे होते। एखादी नाना नानी की एक लार घर गप होते। ना जाऊं तू घरे पामणी, मराठी हनीच कुत्रीच। काय बेटा, आपल्याला सुख पाक पडीची तू करंगच मन। हा, यार, सांभळ। हा। हमारे गोदडी मा मुंडी घालेची काई रा, रात आठारी उंदो सोयेची काई रा। जर बाई मनक्या तम अतरा माटी बेटे छो, सुभाष भैया, बाई मनक्या जर गणेश आई तो काई कत माटी, पर सरके आजकाल घण दुखरी। ए सरके गोडा घण बळबळ कर रे। बाजू, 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 बाजू। बाई मनक्या कने हारच कर। अरे वा। देशेन बाई मनक्या तू मोदी आणो तो राष्ट्रपती छू मा। मुर्मू काय रे वा? दत्ता। मुर्मू दत्ता। ए। हमें तो बाबा, बाबा। द्रौपदी मुर्मू। हा। राष्ट्रपती छू देशेर। देख। तार ऊपर बेटी छू। हा। आताच कोनी? ई एतडू वरण आहे तो ये ऊपर म तू साडी छनी, मार हेटेन निकळची माटी। मेंढो। बंबई छू तो एन पेटे मोकी छू विष्णु भगवानेन मा। वाह रे वाह, तोन आसरो दिनी छू। आसरो दिनी छू, मार हेट ची तू मार ऊपर छेनी। छेनी, छेनी। कत मोटो छी का? शाबाश। कुणसे कामे मोटो छी तू? वाह रे वाह, भाग देनी। छेनी माटी मोटो कदी। छेनी। तार करत काय को? ए, काई छेनी मार कन भी आयो। टोटल संन्यास लेमेलो मार माटी। मार माटी देवेर नामे पर छोड़ मेलो कतोरा। का? देख, ओर कान फोड़ मेलो, ओर नाक फोड़ मेलो, देवेर नामे बगड़ी पेरा मेलो। भावना रे। खाली साप से फोन करत ते बड़े जाल बंबई माई। तू अतरा दाड़ तू चाल निकले। हाँ? घरे को। जावनी हनुज मर जाई। हनुज मर जाई। हाँ। गुरु बृहस्पति तर ना तू शिष्य बलाई तू दुसरे बला। हाँ। दुसरे बला लो तू पण घरे ना आवनी। दुसरे? आवनी, आवनी। हाँ। आता का काम छे? बोल के रे ती? यार का बोल रे ती? अरे मु, मु, पोपो, पोपो बोल रे। दात छे बरं? दात छेनी। दात छेनी, साप छेनी। साप? ए, साप कुचो, साप। हेडमास्टर तो चाले। हा, हा, एक विचार कर। हा। ओर वयास कधी तर तार वयाचा। ए, नरम खडी। मन 56 वर्ष चाल रे छे, मार माटीन 28 वर्ष चाल रे। जरा दादी नानक्या तू। नानक्या माटीन कर मेली छू। नानक्या माटी थोडा ठीक रच के। ये आंग आंग बाळापणे मग गमा मेलो। या, जरा सुखा घे। घणो वनवास। मते। मत फिरे। काई छ? गबे सही। ये तारे हमला करी छे। काई काई दे, दूसरा हात फेरे मर रही। ए, मर कती दूर। ये जब हात फेरी थी। पर माटी कुरे, कही जरा को, तार चोटी पर मुठी सजा करता तो तू। गंगा। भगवान शिव माथेम बेटी। हा, हा, का बेसारो? तू का बेसारो? हा, काई कम पडो मन ऊपर का लिखो। शंकर भगवान माथेम बेसारो, काई कारण तो तू गंगा, म गंगा। हा नी। तो मोटो माटी। हा, मन का ऊपर लिदो। मन हे टांगे हेट का मुड़ी तू। हा नी। आ चोटी पर बेटी तू रे, का बेटी तू का? हा, तू आय कोणती ते गणपती तयार कर मिली तू, तू छे तो। तू छे तो पार्वता गणपती तयार कीदी तू। हा। कन्ना आया तो का? जगदंबा बेटी तो वाया सारी हिंडी तू का कीदो कोनी? तू छोड पार्वती। शंकर एकी जणा आहे कोनी? हा नी। सरस्वती ब्रह्मा एका जणा आहे? जणा आहे कोनी? विष्णु लक्ष्मी एका जणा आहे? जणा आहे कोणती? काचो माटी। हा, येई माटी शंकर मा भरल आहे। येई माटी शंकरच मारो। का? म पार्वता। ही जणांचे मारो मत जण लेणो। असो येरच आहे, घरेर माई असो। जळणी बसणार तू। काय करायचं, येर नाक रकाणो त्या करली कोणती खडबडा। नाही तर देख मेली ती तू। ऑलरेडी चार बेटेर वाट देखते। काय करायचं? ये बघ, न, न कर बघ, न। तू काय करायची? न, न कर, म्हणजे छे, छे, जो, जो। बराबर छे याडी, साची वात छे। पुरुषा मानवतारी जाओ। माटी आपण कुद्द ना तर ताने गोळा वेणो। ही काय करत? ही कुद्द ना, ही फोटो जाओ। काय भारत कला शिसराव के तो। जने, जने, ओरे, ओरे। लेफ्ट राइट मारे वाटत नाही, दोन मारे नाही। हाव बरे काय? हा। अतोन माटी कुळे करी लागू। हा, ठीक छ। हम भेट काय को केली, हेड बेसन झोटेवाळी, हा। हमार कोसा लेमाचा। अरे वा। कोसा पकडन देवेन हेड बेसन धोकाचा। हा ने। माटीची तो खडी खडी धोकेची। शाबास। खडी खडी धोकेची। धोकेची। हा वा। म हेड बेसन धोकूचू। हा वा। बराबर। ये कामेम तू हा। माटी केरारोची। हा वा। तो देव मंजूर होच का? वेनी, वेनी। ए, एक वेळ जान बघा का धतरी लटकाई दे का? हा, घरे लक्ष्मी केरारी चुमा लक्ष्मी। ए जोग्या, सामळ वाटेन। ना काका, मर्यादन चुकेन काई बोल रो, बोली कोणती? हा। काय के तू? जोग्या, जोग्या। जोग्या। ए, सामळे। हा। घरे तम अतरा साणी लोक, ये तांडेर माई, बाई, अजी आपण बाई पण भिया, भिया। मैं प्यारेती केरो छू। प्यार की काई छे, हमारे प्यार करो कम साथी काई करो छू। ये तांडे भजन लगाड़े तो पूरा छोटे दूसरो लगाड़े लोग। हाँ। फिर भी आज આપણો का, हाँ। ये लोग न उठे जणू के मनोरंजन सारू लगाना के। हाँ, हाँ रे। नहीं तो परबाती लगा। हाँ। ये तांडे भजन पुराण तो पुराण चालत। मिक्से देनी येत। आज ठीक छ आपणो हनिवारा। हा, पराती वळण मिलत होता, साथे नाही मग तू काय करायचे? जायचे का तू? जाईन रेडी, मग काय कर का? तकलीफच छेनी। 4-3 एकर खेत ले लो मार माटी। ओर माई गळ्या हार रो का, ओर माई नागर मार रो का, आराम भेळ पडी छू मग। मारो पण। हे, गप भेळ से कंटे कर उठी से। तारो सत्यानाश जाय रांड। गेंडी। मर जाय। काई जना केच है। ए, असी वात्यात लोक उडा करेच। ए, करू छु देख। मारो पेट बडरोच मारो। ठंडो करेवाळो कोई छे ए गेंडी। माटी देखो तो अला, अला कडम बांडो। माटी छाती की धड़, धड़ घोड़ा हो जो। छाती ती। हाँ, ये गधा का करे, करे जोड़िया। तू गती जीवर पाले। काई करो, काई काम छे। मारे मोरे तो मोरे सोदा रो। जना कच, तो हितरा का तेरी चुब। ए, ये कोणा कोनी अर्जुन वेतो अर्जुन। उर्वशी श्रापेती हिजडा बणगो तू। अरे वा, माटी वेतो जवानी जान काई करो। तांडरी वेगो रे, का रे तू? हाँ। मग नाही, मग तांडरी तू माटी ही चुक। वा रे बातेनी। मार जागा पर म छू। हाँ, खरी। भगवान की नो म छू। तू का बदल रोजी तारो रूप? ए, हैदराबादी। हाँ। काय गे, का तू मना भजी? मराठी बोलतो, मराठी में। काय कचा? मार धनी घणो, पढो लिखो धनी मारो। हाँ। घणो मोट साली लखमेलो। काय लखो तो? साली लखमेलो ते घणो मोट। काय काय बोलत? सोगन खान केरो छु, हे रांड तारकन आवनी। हाँ। तारकन तो मन उलटी वच। तारकन तो मार जीवन ताव आवच। हाँ। तारकन तो मार गोडा बरोबर करच। अन जन प्राती एक लेटर लखन डगर जात। वन वाचलेन गप सोडाणो मा। अच्छा, ये बराबर तार काला। केरी मुंडो मत वता। अन चालेनी यार जात्रा। चालेनी। हाँ? चालेनी, काई करे जिकर बेसू तो पे काई विये काई देखू। हाव बरी काई। माथे पर ठाकेर लाए, वगार बेटी जो धणी काई के हमारा। ये सारे, काई करो भाई हमारो, करम खोटो था। ए आमाली रे सारे, हिगला बेटो था। अतरा, ए, अतरा कुदर माटी पर जारीची, माटी म्हणजे न मारे मारो तो। पक्का लेली, लेली चमत्कार भैया। लेली। लेली। हाँ। दिखतो कत, अतरा लोक बेटे छे कोई छोड़ाव के ना रोज कन। घरेर माई घाल घाल गोदडी, घाल घाल भुकळी, घाल लरन कुट्टेरा। भुकळी घाल? हाँ, मुंडे चित्र दाबन मारतो तार ब्या। बारे बाजू घरात सामाळनो नके। चित्र? मुंडे चित्र बा, हो, हो करू। काय करो, करो, तो भाग करो लोक बा। हाँ। काय नानकी सुख। खराब तू? हमरा चित्र एकड़ी बनान रगाड़ में छोड़ सर। 10 फेर मुंडे में। मत गडबड कर। हाँ भाई। ए, काय करो भाई मारो। आजूबाजू भीती बाई काही करो। अरे सारू, भारता बाई, 4 वाजे नाव घ्यायचं। आज सारी रात पुण्यतिथी किदे, हनुबे नरनारी बोले, पण उनरो बी नाव मुंडेर माई ले मा। अन शब्द अबे राम नाम ये टेमे ना पक्षी प्राणी राम नाम भजत मोहन। हाव कोनी नाही? ये टेमे आचो भजन बोला। आणि पुण्यतिथी कशेच करत, कसं कोणी आपण भजनच बोले कोणी आज।